ए दे बारी में लगा दे हवं टमाटर अउ मिर्चा, त चटनी खाए बर मिलत हे, नहीं त मुहूं नसीब नइ रहितिस रे, कोढ़िया कहीं के। ए दे टमाटर अउ मिर्चा लगा हवस बारी में, त एक आध ठन सब्जी तको लगा देतेच, ओतक दिमाग तो नइ लगा सकत हच, मुजोरी करे बर कहि दे। मोला झन सिखा तें हा, ओतका दिमाग मोरो तीर हावय। बोए बर तो बो दूहूं साग भाजी, फेर ओला बनाए बर तेल लागथे, अउ तेल ला ले बर पइसा लागथे, अउ तेल ला कोन तोर दई डउका लाही? ए दे खाए बोजे बर बड़ा सोचथस चाट चाट के खाहूं कहिके, कमाए बर खटथे। ले भई, ये तोर भाषण ला बंद कर, चटनी में खा लूहूं मैं हा, नहा के आत हूं। रोगहा अलाल, चटनी में खा लूहूं ते पोसा जही, फेर काम में नइ जाऊं कहि नहीं। अरे बाऊ रे, दे दे रे बेटा, ओ मनी ला रे मोला। मैं हा ए मनी के सपना बहुत दिन के देखत हंव रे बेटा, अइसे भी ते मोर चेला हरस, दे दे रे बेटा मोला। काबर देबोन? हम पहिली देखे हवन, हमला मिले हवय। अबे अब तोर जादा नइ होवत हे रे। सारा मैं हा पहिली देखे बर मोला ढकेल के जाके उठावत हवच। वहा दे, वहा दे, लबारी झन मार उस्ताद, मैं तोला ढकेले नइ हंव। अबे त साले ढकेले नइ हस त मैं फालतू के गिर गेंव रे। तेहा तो हपट के गिरे हस निपोर, मैं का करंव? देख बेटा, मैं हा तोर घोलन के पांव परत हंव रे, अइसने मजाक झन कर, दे दे ला मोला मनी ला। का बतांव बहिनी हो, मैं तुमन ला, ये डउका के मारे हलाकान हवंव। ए रोगहा कोढ़िया अलाल ह जागत ते जागत सुतत घलो सपना देखत मनी के। ए दे काम धाम ला छोड़ के कहाँ नाग मनी के पीछे पड़े हवय। ए दे एकर ददा ह लान के रखे होही एकर बर नाग मनी। ए दे टीवी मन में दिखाथे नाग मनी, त एहा सिरतोन समझ ले हवय। सब काल्पनिक होथे टीवी में दिखाथे तेहा। ए चोदू कहीं ला कोन समझाए अब। देख ले रे टूरा, तेहा सीधा भाई मोला देथस कि नहीं ते बता, नहीं तो मैं एक मंत्र पढ़हूं, साले तोला इही कन भस्म कर दूहूं। ए, मोला शरम घलोक नइ आय। ए दे काली कन पूरा माचिस डब्बा सिरवा दिस, लेकिन एक ठन आगी नइ जला सकिस हवय, अउ भसम कर दूहूं कहत। अइसे करथंव, ये चूल्हा कंगरा ल एकर हाथ में धरा देथंव, जइसे जरही तइसे नींद खुलही, एकर नागमनी के भूत उतर जही। इदई, इदई, ए नागमनी कइसन गरम हे रे, ए मोर हाथ पूरा जर जथे रे। ए दे नानक आगी कंगरा नइ सह सकत हस, अउ नागमनी के ताप ला सह जाबे रे, भद्दू कहीं के। मारहां लौड़ी म तोर जग ले आँखी बरही रे भोसड़ी के। अइसने हा कोन हा धराथे रे, सुतत आदमी ला आगी अंगरा ला? सपनावत हस तोला याद नइ हे रे कुकुर कहीं के, ए नींद में बड़बड़ात रहे हवस, तोर हाथ में हे तेला दे, नइ त तोला भसम कर दूं कहत हस। मैं ह डरा गे रहे हवं, भसम उसम कर दिही कहिके। ए दे मोर हाथ में अंगरा रहिस हवय, धरा देंव, मैं का करंव? चल हट रे सारा धोंधो, बैल बुद्धि कहीं के, हाथ ला पूरा जरा दिस। हाँ, तें ह त मार हुसियार हस नहीं, मोला बैल बुद्धि कहत हस, पहिले अपन आप ला देख। बच रे, रांधे घलो हस कि नहीं ते? ए दे नहा धो के आत हंव, भूख लागत हे बे, जल्दी बना। जा ना त नहा के आ ना, तोला कोन रोके हवय? ए दे भात ह चुर गे हवय, तोर आवत ले मैं चटनी पीस के रखहूं, तहन खाबे चाट चाट के। एक आध दिन तो साग रांध के खवा देबो, रोज रोज के टमाटर चटनी खा खा के मुंह सिट्ठा गे साले ला। तेहा मोर बही मुंह झन निकाल रे भड़वा कहीं के। मोर कोनो शौक नइ हे रोज के टमाटर चटनी खाए के। ए दे कुछ साग भाजी लाबे तभे त बनाहूं। ए दे सरकार ह चांउर ला देवत हे त भात बासी खाए बर मिलत हे। तोर भरोसा रहितेंव त ओतको नइ मिलतिस रे भड़वा कहीं के, कोढ़िया लाल। ए दे बारी म लगा दे हवं टमाटर अउ मिर्चा, त चटनी खाए बर मिलत हे, नइ त मुहूं नसीब नइ रहितिस रे, कोढ़िया कहीं के। ए दे टमाटर अउ मिर्चा लगा हवस बारी में, त एक आध ठन सब्जी तको लगा देतेच, ओतक दिमाग तो नइ लगा सकत हस, मुजोरी करे बर कहि दे। मोला झन सिखा तेहा, ओतका दिमाग मोरो तीर हावय। बोए बर तो बो दूहूं साग भाजी, फेर ओला बनाए बर तेल लागथे, अउ तेल ला ले बर पइसा लागथे, अउ तेल ला कोन तोर दई डउका लाही? ए दे खाए बोजे बर बड़ा सोचथस चाट चाट के खाहूं कहिके, कमाए बर खटथे। ले भई, ये तोर भाषण ला बंद कर, चटनी म खा लूहूं मैं हा, नहा के आत हंव। रोगहा अलाल, चटनी म खा लूहूं ते पोसा जही, फेर काम में नइ जाऊं कहि दे नहीं।